JK Yadav Films present। बोला बोला समेश्वर नाथ की। सैया बाटे गोद में कन्हा पे बिया कमारिया कमारिया। सैया बाटे गोद में कन्हा पे बिया कमारिया। सखी हो कैसे के सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। बोला बोला केसरनाथ बाबा की। JK Yadav Films। बोला बोला देवघर बाबा की। बाटे हो सखी सैया के अभी काम में एज आइल रहे बाबा भोला सपना में कहला हमार दुआरी भेज। बाटे हो सखी सैया के अभी काम में एज आइल रहे बाबा भोला सपना में कहला हमार दुआरी भेज। जब से सुनले बाटे है बतिया बोले बिया सर में पगरिया पगरिया। जब से सुनले बाटे है बतिया बोले बिया सर में पगरिया। सखी हो कैसे के सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। बोला बोला बैजूनाथ बाबा की। JK Yadav बोला Films। समेश्वर नाथ की। सुल्तानगंज से जाला बा उठाई असरगंज में करब आराम। धीरे धीरे चल जाई बा हो सखी लेके बाबा के नाम। सुल्तानगंज से जाला बा उठाई असरगंज में करब आराम। धीरे धीरे चल जाई बा हो सखी लेके बाबा के नाम। हौले हौले रखब रोडवा पे अपन डगरिया डगरिया। हौले हौले रखब रोडवा पे अपन डगरिया। सखी हो कैसे के सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। सैया बाटे गोद में कन्हा पे बिया कमारिया। सखी हो कैसे के सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। सखी हो कैसे के जाइबा हम बाबा भोला के दुआरिया। JK Yadav Films।